ता कैसे सोझे बैठे हस जी, हैं? अउ काय बड़ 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 अपने अपन गोठियावत हस ता, हैं? तोर कहीं चीज के चिंता फिकर हे के नहीं, हैं? चितका कुरिया ल बना दे हस आधा अधूरा, हैं? चार चार झन हमर लोग लइका हे, एक तो कतका गरीबी परिस्थिति झेलत हन, तेन तोर आँखी फूट गे हे, नहीं दिखत तोला? अरे, वही ला तो मैं सोचत हँव, वही बात ला मैं सोचत हँव ज्योति। चार झन हमर लोग लइका हे, चार ठो कमरा बनाहूँ कहिके सोचे हँव। हाँ? ओ मेर ला, अउ ओ साले के ला जगह ही नहीं हे। सब देखथंव त 5 एकड़, कोनो 2 एकड़, कोनो 3 एकड़, सब गांव भर के मन बेजा कब्जा कर कर डरे हे। अउ हमन कमाए ल भाग गेन, अउ कमाए ल गेन त कहाँ छेके पाएन? त उही ला मैं सोचत हँव ज्योति कि वो तीन कमरा हे नहीं, तेला थोकन बढ़ा देथन। वो सुकालू डहर ला। पाला चोचिया के। हाँ, अरे 5 एकड़ वो पूरा बेजा कब्जा हे, मैं जानत हँव। भगवान कसम पूरा बेजा कब्जा हे। मैं नतका जड़ के जानत हँव, मैं नान नान रहँव न त बबा ह उही परिया मेर हमन ला लेगे, लोटा धर धर के जावन। हाँ, तो मैं जानत हँव, 5 एकड़ ला वो करे हे, चोट्टा साले चोर ह सुकालू ह। त देख, वो मेर तीन कमरा अइसे हो जाही, अउ थोड़ा छोटे पड़त नहीं, एक हाथ बढ़ाना हे। अउ ओखर बाप के जमीन हे, नो हे। रांधे कुरिया बन जही ओतका मा, बड़ हाँ, नहीं, रांधे कुरिया परछी उतार ले। चार झन हमर बेटा हे ना, एक एक कमरा आ जाही, एक हाथ थोड़ा बढ़ाबोन। ओखर बाप के जमीन नो हे। तो मैं का तू जानता, तू ही दिमाग ला लगावत रहे। चल तो धर गैती कुदरे ला, अउ चल अभी चलिन। हाँ, ले ना, चल। चल तो ला तो, ला तो, जल्दी ला तो। देख तो गैती मन कहाँ हे, कोन में रख। कहाँ जाथस, कहाँ जाथस बाबू? बेटा, जावत हँव रे, मैं ह वो घर बनावत हँव ना, वो घर ल तुँहर बर बनात हँव, तो ओखरे व्यवस्था लगा जात हँव। तुमन ओला, वो भात माढ़े हे बेटा, ओला खा ले, हैं? अउ गैस उस ला मत जलाहा बे, हैं? हाँ, ठीक हे, जावा बेटा। बोरा मत कर, है ना? हाँ। सब ला एक थारी रखा, हाँ। जा। बाहर बटोर के पूरा बगरा के रख देथे। ए, कहाँ वो बेटी? सुन तो बेटी, सुन तो बेटी, मैं कन खेत खार ला थोड़ा घूम फिर के आ जात हँव। आए पानी बादर तक नहीं गिरत हे, अउ गाय गरवा मन हे एकदम धान ला पूरा चरे ऊपर चर डले हे। अउ ते नहा धो ले बेटी, हाँ बाबू। अउ नहा धो के फर्स्ट क्लास स्कूल चल देबे। अब ते तो जानत हस बेटी, 20-20 एकड़ मोर खेत हवे। अरे वो खेत काकर हे बेटी, सब तोरेच तो होही बेटी, अउ काकर होही, है ना? त ते अपन खाना पीना खा के ते अपन स्कूल कॉलेज चल देबे, मैं एक खेत खार डाले घूम के आ। ओए! जिमी कांदा के सब्जी बनाए। हाँ, हाँ। खेती ले आबे त बढ़िया खा लेबे। हाँ, चल, ठीक हे। हाँ, चल, ठीक हे। हाँ, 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 बेटा। चल रे दादा। चल, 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 चल। देख, देख ज्योति, देख, हमर गांव के स्थिति ल देख, नजारा ल देख। देखत तो हँव, आय तोला एक चीज के पहिली संसो रहितिस त काबर तैं परदेस म जाके रह रहे? आज हमर चर्चा झन, उखरो बर कहीं कुछु बनाते के नहीं ले बता तहीं। तहूँ ह अच्छा बात करथस ज्योति। अरे चार चार झन लइका के छट्ठी छेवारी, कतका कन खर्चा, डोकरी डोकरा मन के तीत गंगा तीरी सब करेंव। कतका कन खर्चा। अब चल देख, ए ह देख, सुकालू ल देखत हस, 5 एकड़, 5 एकड़ ल बेजा कब्जा करे हे। हैं? अब वो बुधारू, कई झन, वो सुकालू, सब कोनो 2 एकड़, कोनो 3 एकड़, कोनो 5 एकड़ करे करे हे। चल। है ना? चल साले, चले, एक हाथ बढ़ाबोन त चार कमरा बन जाही हमर, चारों बेटा बर। चल, चलिन। चल, चल। चल। देख, देख, ए दे। तीन कमरा ह परफेक्ट हे। हवे धन नहीं? एक, दू, तीन, तीनों हाँ ना? कमरा तो एकदम परफेक्ट हे। ए दे, ऐसे करके। त मैं कहत हँव, ए दे, ए ह नाने चक होवत हे। त एला टोर के अब ए पार ह सुकालू के जमीन हे। ए 5 एकड़ ला पूरा करे हे, 5 एकड़ ला। त एमा एक हाथ बढ़ाबोन ना, एक एक हाथ एला बढ़ाबोन अइसे, दो मेर ले अइसे, इहे खनबोन ने, तहले चार कमरा हमर चारों बेटा बर हो जाही जी। तुमन बने गिट्टी उट्टी घलो गिरा रहे, तइसे लगथे। हैं? त एला ना एक हाथ भर बढ़ाबोन, समझे? त हमर चार झन बेटा बर आलीशान हो जाही। अउ ओला करन दे 5 एकड़ ला, वो 20 एकड़ खेत हे, साले के लो घर देखत हस, 20-20 एकड़ खेत के मालिक होके 5 एकड़ ला बेजा कब्जा करे। वो साले चोर ला शरम ला आना चाहिए, ओतेक जड़ आदमी ला। पाँच-पाँच दिमाग ला ते पहिली लड़ाए रहते, त हमर 5-5, 10-10 एकड़ खेत रहतिस। तोर दिमाग खराब हे। हमर बबा का कहे हे कि बेजा कब्जा गौचर जमीन ला छेंकने नहीं हे बेटा। हमर भगवान कसम, हमर बबा कहे हे कि बेजा कब्जा अउ गौचर जमीन ला छेंकना नहीं हे। लेकिन सब तो छेंके हे, त उंखर कुछु नहीं हे। हमला का मतलब ओखर से? हमर बबा कहे हे कि लक्ष्मी के हक ला नहीं मारना हे। हाँ, रहना हे त घर कुरिया बना लेबे। अइसे कहिके। त मैं कहत हूँ, अहिल थोड़ा बढ़ाबो नहीं दे, हाँ। त हो जाही। चल ठीक हे, मैं खनत हूँ। इमन ला जोड़ता है। हाँ। ये मन ला जोड़ के बगल में रखत जा। मैं नहीं कोड़त हूँ। भाई के पहली कोड़ा ले ले। हाँ, ये दे कोड़ा। जोर, ला तो, ला तो, ला तो, ला तो, ला। कस के भर दे हच। ओ बगल मा, बगल मा गिट्टी ल बचा लेबे ना। हाँ, हाँ। गिट्टी ल बचा लेबे। साले चोर ला शरम आना चाही, 20-20 एकड़ के मालिक हे। अपन बेटा मन बर नहीं बनाबो, त अभी नान नान हे, कुछु नहीं कहत हे। अब काल काल बड़े होही, त हमर बर काय बनाए हो कहिके, हमी मन ला ठठाही। आ, त का ठा कमरा ला त बनावत हे, अउ का बनाहा? तबे त कहत हँव, जतना अच्छा हो सके, जतना जल्दी हो सके बना के सचार करबो, तबे त बनही। हाँ ना? ले, ले भाई गे अभी। अभी त कर्जा ला छूटे लग। वो बगल में उलाद। हाँ। अरे, ये बुधारू काला खनथे गा? अरे, वह डौकी डौका भिड़े हे, राहत जाके देखन दे, मन करथे ते काय करथे गा? हैं? ले ना, पहली भर के बोहा ले, माटी फेंका। लात, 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 लात। ले, ले। ते काय करत हस बे? ते काय करत हस? ए, छोड़, छोड़। ते ये जमीन ह तोर ए, ये 4 डिसमिल ह। अउ एक हाथ ये जमीन ला ते कइसे मोर डहन बढ़ा देस? हाँ। तोर हाथ पाँव जोरत हँव दादा। हाँ। तोर मेर 20 एकड़ खेत हे। अरे, हे त का तोरे बर हे? नहीं, नहीं, मैं नहीं कहत हँव। अरे, ये सब चीज ला छोड़, मोर कर 20 एकड़ रहे, चाहे 30 एकड़ रहे, मोला ना अइसे ते शरीफ असन बात मत कर। तोर हिम्मत कइसे होइस? ना, ए, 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 ए। तोर, ए, तोर, ना, रुक, तोर हाथ, ए, ए, हट, ते डौकी लोग। त चुपचाप रही। कइसे दे, ये बार-बार का धक्का देवत हस, हैं? अरे, तोर डौका के कारस्थानी ल देख ले, ए दे, एक हाथ ये डहन कइसे बढ़ा के? बात मत हो, कम सुन ना भैया। बोल, बोल। मोर चार झन बेटा हे। त तोर सेती हे, का मैं पैदा करे हँव? नहीं, नहीं। मैं कहे हँव, नहीं। यहू बेटा निकाल, पहला, दूसरा, तीसरा, ते 15 झन करना जी। दुनिया भर के लांदर फांदर ला झन बोल। मोर चार झन बेटा हे भैया। त तोर, रुक, रुक, तोर चार झन बेटा तक मैं ठेका ले हँव, पैदा ते करेस नहीं भाई। अब बात ला सुन बे। हाँ। तोर मेर 20 एकड़ खेत हे। हाँ बे। हवय। 5 एकड़ बेजा कब्जा करे हस, करे धन नहीं? करे हँव। अब भैया, मैं दिल्ली चल देंव, बॉम्बे चल देंव, मैं एको डिसमिल बेजा कब्जा नहीं करे हँव। तीने चुरू मामा, तीने चुरू मामा थे भैया। दिल्ली बॉम्बे चल देस, त मैं तोला केहे हँव, जा रे बुधारू, ते दिल्ली बॉम्बे जा, अउ मैं 5 एकड़ ला मैं कब्जा करहूँ कि मैं केहे हँव, ते काबर नहीं करे? तब मैं का करों, गरीबी आदमी, गरीब आदमी खाथँव, चुरथे त खाथँव दादा, अब खाए पिए के भारी लल्लो टपोरी रा, रा, रा। दुकाल पर। रा, रा, चुप। चुरथे त। हमन कइसे करके खाथन? अब आप मन खाथव। देख, ते मत बहका रे बुधारू। समझ गया? रुक ना, रुक ना, रुक ना, रुक। फेंक, फेंक। मोर बात ला थोकन समझ जन। ले सुना तो। अरे, त मोर कहे के मतलब ये हे, तीन कमरा आवत। अब मोर चार झन बेटा हे, अउ एक ठे कमरा छोटे होवत हे, एक हाथ बढ़ा लेथन भैया। 5-5 एकड़ तो बेजा कब्जा करे हस, मैं एको डिसमिल बेजा कब्जा नइ करे हंव। एक हाथ बढ़ा, तोर पाँव परत हंव भैया, एक हाथ बढ़ावन देबे त मोर चार कमरा आ जाही। एक हाथ नहीं, मैं तो दू हाथ दे देतेंव। हाँ। लेकिन एक कन सोचे रे बुधारू, रहा तो दुकालू कर एक कन जाके कहीं बातचीत ला पूछताछ कर लेथों, विचार विमर्श कर लेथों, कोई कहे से रे। मोर अतके बर माइन, तोर के पइत ले कहे मैं, मैं जब पूछ ले, अरे पूछे नहीं लगा, बेजा कब्जा की दे। वही तो मोर कहे के मतलब, ओकर बाप के जमीन। ए, ए, लौकी, ए, फेर बाप ला, ए, ए, बे। तोर, मैं बड़े भैया, मैं तोर हाथ पाँव जोड़त हंव। हाँ। अब मैं सब चीज लेता है, तू उल्टा पुल्टा काम मत कर। हाँ। सब ठेके हे, कोनो 2 एकड़ ठेके हे, कोनो 3 एकड़ ठेके हे, हाँ। कोनो आधा एकड़ ठेके हे, छेकही। अब तो 5 एकड़ ठेके हे। छेकबो। मैं नहीं छेके हंव एको डिसमिल, त एक हाथ मैं बढ़ात हंव, कौन सा अपराध करत हंव दादा? एमे गलती तोर हे, एमे गलती तोर हे। हाँ, मोर गलती हे। गलती हे कि नहीं? हाँ। मैं तोला केहेंव का जा, बॉम्बे जा, दिल्ली जा, हावड़ा जा, ये सब केहेंव का तोला? त तो काल पर गे त मैं का करंव? त अही तोर पाँव परत हंव भैया, मोला एक हाथ भर बढ़ावन। नहीं, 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 ऐसे नहीं हो सके। मैं कब्जा कर डरे हंव, मतलब कब्जा कर डरे हंव, समझ गेस? स्टाम्प पर्ची में लिखवा डरे हस, ओतका एक हाथ ला। तो डौकी समझा ना साले बीच में ना। पकड़ पकड़ मत कर, खून खराबा हो जाही साले। तैं खून खराबा तैं करत हस सुकालू। काय के डर में देखबे? तैं, मैं गरीब हंव। हाँ। त तैं सब एकदम से तैं मोला दबाए लेवत हस तैं। अरे, अरे, हाँ, हाँ, जा, कोन ले बुलाबे, जा बुला ले, मैं देख लूँ। काला? ए! ए, डौका, डौका। हाँ, हाँ, तो लोकल आदमी तैं मोला मत समझ रे, साले चोर। अच्छा, चल, क्या है? बहुत मार लिए। रोक, आओ, के चल भाग। अब साले, अब बोला रे। नहीं दे, मतलब नहीं दे। चुप, तो हो गया पहले चुप। ओखर जमीन हे ना, ओ पहली बेजा कब्जा कर रहे ना। हाँ। हाँ, एक हाथ जमीन बर ओ ना खून खराबा नहीं कर सकन, ठीक है? अपने मन ऐस करें, हमन अपन के जमीन। कौन हा? दुकालू हा? बुधारू हा? चुपचाप नहीं बैठा है। ए बात हा कलेक्टर तक जाही, मंत्री तक जाही। देखा तो साले के सब। जा, जा। अरे, अरे जा। अरे, त 5 एकड़ बेजा कब्जा करे हस। हाँ। ओला देखबे 4 एकड़ करे हे, ओ अकला कहिबे 3 एकड़। अउ मोर गरीब के एक डिसमिल नहीं हे साले। अरे जा, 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 देख। घर नहीं बनत हे। अरे जा। अरे। हाँ। जब कलेक्टर ला ला के नहीं बैठार दो, अरे जा, जा, देख। नहीं बंटवा दो 2.5-2.5 डिसमिल। मैं निपट जाऊँ रे। भयानक पिसाब झन समझ में रे। चल रे। चल वो। चल भाग। चल। वो साले ह बेजा कब्जा करके हमर मेर ताव देखावे। साइकिल कोन मेर हे वो? साइकिल ले दे, मोर पैंट कहाँ हे? पैंट, पैंट काचे धन नहीं, काचे रे धन नहीं। कहाँ जाबे तेला बता दादा। मैं तहसीलदार मेर जाहूँ, कलेक्टर मेर जाहूँ। पूरा जतका हे ना मोर गांव के विवरण ला बताहूँ, कोन कोन बेजा कब्जा करे हे, कोन कोन बेजा कब्जा नहीं करे हे। साले के मैं एक बित्ता मैं बेजा कब्जा नहीं करे हूँ। अउ मोर चार चार झन लोग लइका हे, मैं कति कहाँ वो ला उर्रा कहाँ वो? वो जमीन ला बेजा कब्जा सबके बांटा आना चाहिए। सबके बांटा आना चाहिए। सुन ना। हाँ? तैं हाँ, ओतेक दूरिहा जबरन मत जा। गांव के पंच, सरपंच, कोटवार, सब ला जोर ले, पंचायत जोर ले, चार झन सियान मन ला। अउ ओकर सुलता सलाह बनाता है। का कथे तेला ओकरो गोठ ला सुन, बहुत झन तो करे हे। हैं? कोन ह फरी हवा कथे चे गांव म? त तैं काबर तैं ह अतना ताव ताव करत हस? अउ तैं लाठी में नहीं छेक के, त कुदरा म घास दे। तैं सही बात कहे ज्योति, भगवान कसम हो, तोर बुद्धि बात। मैं का करे अभी? पथरिया नहीं जावं, मैं जात हूँ गांव के पटइल ला जोर लेत हूँ, हाँ, हाँ। गांव के पंच सरपंच ला जोर लेत हूँ, का जीत पर हे? हाँ। जरूर, है ना? हमरे बर तो हे, हमी मन तो बनाए हे ना? जरूर कुछु कुछु ना देखे निकालही, त मैं जात हूँ, त ओ जा थोड़ा रांध दे। हाँ, ले तो भूख लगत ना, मैं तोर बर खाना हाँ, मैं जात हूँ, इतला दे के आ जात हूँ। हाँ, जा। ठीक है ना? हाँ, चल ठीक है। हाँ। ये का समझ रे? हैं? साला चोर नहीं तो, आज तो साला ते बच गे। बाबू, का हो गे? वो बुधारू, बुधारू, अकेला है। हाँ, हाँ, पूरा कहाँ डौका रे, निपोर के पूरे कहूँ अंते तंते। वो डोकरा है। हाँ, कैसे हो बता दो। अरे, हमन बेजा कपड़ा नइ छेकिन बेटी, हाँ। त एक हाथ बढ़ा दे हे, हमर डाला खोदत रहिसे, अउ अपन डौकी ल धर के लेगे। मैं कलेक्टर कर जात हों, कलेक्टर कर जात हों, का भारा बांध ले का? अरे, हम निपट लेबो बाबू। चल, चल, चल घर में चल, देखा तो कर सकते ताकत। चल, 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 तुम वो खाए बर दे तो। आवेदन ला तहसील में जमा करे कि नहीं सरपंच? हाँ, ओला जमा कर दिए हंव। अउ एक आध हफ्ता में इहाँ काम चालू हो जाए। अउ टेंडर ऐसे मैं ही रखत। नहीं, हमारा कल इसी करे ना, टेंडर ला अपना सरपंच तो आने काम ला कराते, वही काम ला। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं है। सरपंच भैया। हाँ भैया, सरपंच भैया मन ला। आओ, आओ, आओ। बैठा, बैठा। कैसे एकदम से मार सिन्या का सो, कैसे रोवत हस भाई? का बात है बुधारू? का बतावों भैया, तैं तो मोर स्थिति ल जानत हस दादा, मैं गरीब आदमी हूँ। 5 साल ले दुकाल परिस हे। हाँ। 2 साल, 1 साल ले दुकाल परिस हे, तो 5 साल ले मैं ह दिल्ली चल दे रहेंव, भोपाल चल दे रहेंव। हाँ, हाँ। सरपंच दादा, हाँ, हाँ। गे रहेव धन नहीं? गे रहे, गे रहे। अब मोर आवत ले 5 साल में देखथंव त पूरा गांव बदल गे हे। हाँ। अब सब देखत हंव त सब गौचर, गरुआ गाय चरा धरसा हे, गली हे, गली चपला गे, धरसा छेका गे, परिया छेका गे, सब बेजा कब्जा करे हे दादा। अब मैं नइ छेके हंव। अब मोर चार झन लोग लइका हे, त वो चोट्टा साले सुकालू ला, सुकालू ला कहिथंव कि एक हाथ मोला जमीन दे दे कहिके, तीने कमरा आवत हे। ठीक। ओखर 5 एकड़ बेजा कब्जा करे हे। हाँ, हाँ। त ओ मेर मोर तीने कमरा आवत हे मेर। अच्छा, अच्छा। मोर ओ मेर जगह हे ते में। ठीक। त एक हाथ अउ बढ़ाहा ना, हाँ। एक ठे कमरा छोटे होथे, चार कमरा आ जाही। अच्छा, अच्छा। अउ चार झन बेटा हे दादा मोर। हाँ, हाँ। त ओखरे बर अब वो नइ देवंव कहत हे, हाँ। त ओला समझा देतेव दादा। हड़बड़ा मत है, हमर तीर में आ गया। मौका में, वो जगह में लेके जाबे, तब फिर वो बात जगह देखाय ल पड़ही। अउ तोर गाँव छोटे, मतलब, थोड़ा कम पड़त हे कहत हा। हाँ। ओला हम देखाबो, हाँ। ओकरो मत बिगड़े। हाँ। अरे, एके हाथ के तो खेल। खेल हे, सही बात। नहीं, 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 गलत बोलत हंव, नहीं, नहीं, एक नंबर बात हे। त तोर हाथ पाँव जोड़त हंव भैया। हाँ। बना देते मोर गा, चार झन लोग लइका हे, कति जाही। नहीं, नहीं, बन जा, बन जा, हड़बड़ा मत। आय? गाँव में आगे बात हे, गाँव तक के बिल्कुल बनाबो, तो हड़बड़ा वाला बात नहीं हो। तुंहर शरण में आय हंव दादा, त मैं जात हंव, त वो सुकालू ला तैं बोल देबे। हाँ। अउ मैं ह जात हंव, अउ काला काला बलाय लगही बैठक में, पटेल उटेल मन ला बला लेबे। सुन ना, मैं कहत रहेंव, हाँ। मैं अभी कोटवार ला बुलात हंव, हाँ। गाँव भर हांका परवा देत हंव, हाँ। अउ रात के समय गुड़ी में जुड़ जाबो। अच्छा। ठीक? ए, सरपंच दादा, हाँ। संझा कन रात मत कर दे, हाँ, तहीं अपन समय बता। त 5 बजे हमन बैठ जाबो। हाँ, ठीक। ठीक हे? हाँ, बन जाही, बन जाही। बन जाही ना? बन जाही ना? हाँ। चल, ठीक। त मैं जात हंव। हाँ। कर दव दादा। नहीं, नहीं, चिंता करे कोई बात नहीं हे। का करव गा? हाँ, ठीक हे, ठीक। मोर दादा ह कहे रहिस, मोर बाबा ह कि बेटा मत छेंकबे रे कभू, गरुआ गाय के जगह, चरे के जगह ला मत छेंकबे, बेजा कब्जा झन करबे। अब तोर रहे बर घर बनाए बर भले छेंक लेबे कहिके। त वही देख बना देतेव दादा। बन जाए, बन जाए, बन जाए। त मैं जावत हंव। बन जाए। 5 बजे। समझाबो भाई वाला। 5 बजे, हाँ। ठीक हे, ठीक हे। समझाबो ले, हाँ, खेल हे। समझा देबो। हाँ, तू मैं हो जी, आपस में रहना हे। हाँ, सही बात। ए दे, ए दे दादा, ए दे देख ले गा। ए दे, तीन कमरा ए दे बने हे। तीन कमरा। अब ए कन बढ़ा लहूं। ए दे गिट्टी उट्टी सब उड़ा गे हे। एक कमरा दतका कन ला बढ़ाहा, देला टोर के देमा, इससे करहा त चार कमरा ठीक से आ जाही। अब पूरा 5-5 एकड़ ला वो चोट्टा साले ह बेजा कब्जा करे हे, देखत हस? पूरा 5 एकड़ ला बेचा कब्जा करे हे। हाँ, हाँ, सही बात हे। हाँ, नहीं जी, बुधारू। हाँ भैया। ये सुकालू के? वो सुकालू थे के हे। ये वाले? हाँ। अच्छा, यही ना, एक हाथ मोला दे दी, इससे कि मंगा। हाँ, वो पाँव परत हँव। तब वो ह नहीं देवँव कहत हे, अब एके झन ओखर बेटी हे, अब 20 एकड़ ओखर खेत। नहीं देना चाहिए जी, कई फराज जगह हे। लेकिन हम समझाबो ना। मैं ये चला, 5, 4:30 बज गे, वो मेर चल, गुड़ी मेर चला। हाँ, ठीक है, ठीक है। चला। अब ओला बलाए बर भेज दे दादा। हाँ, हाँ, चल। हाँ।